तो हमर साथ में हे माटी पुत्र के जो निर्देशक हे संतोष देशमुख जी। संतोष देशमुख जी, आप मन अकेला दिखत हो, आप मन के टीम कहाँ हे? अरे यही तो था यार, कहाँ है एडी टीम? अरे अरे, ये तो एकदम जादू सा हो गया सर, एक बार चिल्लाए, उपस्थित हो गए। पूरे एडी टीम है ये, है ना? जी। आप मन के आवाज में कुछ जादू रहिस हे या आप मन जब टीम वर्क करत रहो तब भी अइसने हड़का के बुलावत रहो? हम लोग जब फिल्म शूट कर रहे थे माटी पुत्र, है ना? जी। तो मैं क्या बोलूँ कि 35 दिन तक यही कोलाहल, यही मस्ती, है ना, और यही लाड प्यार, और लाड प्यार तो कम था, जी जी। डांट ज्यादा खाए हैं। ऐसे? कैसे? हाँ। सारे के सारे? सारे के सारे। अच्छा, ये आप मन लेकिन इनका मेहनत है जो आज सारे दर्शकों को जो सिनेमा घर में हम अपनी फिल्म माटी पुत्र जो दिखा रहे हैं, जी। जी, तो हम सबका मेहनत है, ये टीम वर्क है। जी। एक्चुअली माटी पुत्र का मैं पूरी टीम को बधाई देता हूँ कि ये टीम नहीं होती तो शायद मैं इस मुकाम तक नहीं आ पाता। अच्छा सर, एक मतलब सवाल उभर के आवत रहिस, बहुत बड़े सवाल हरे। जी। अपन जैसे मुस्कान साहू जी, मतलब ओकर फिल्म हमन लगातार देखते आवत रहेन, अभी कुछ दिन गैप रहिस हे। वो ह स्टार हे। जी। और ओकर सामने में न्यू फेस आप मन लेके आए हो शिवा साहू ला। जी, जी। ये आप मन से चूक हो गया या आप मन सही काम करे हो ये नहीं, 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 देखो, कोई चूक नहीं है, क्योंकि हाँ, सिनेमा लाइन में ये बोले जाते हैं कि आपके पास जब एक अच्छा स्क्रिप्ट हो जाता है ना, जी। तो एक फिल्म बनाए बर एक अच्छा स्क्रिप्ट, साथ ही साथ वो स्क्रिप्ट में वैसने दमदार अभिनय करइया अभिनेता, जी। मतलब सही कास्टिंग यदि हो जाए, जी। तो हम तो आधा मैदान वही मार लेते हैं। बिल्कुल। तो कोई मोर साथ वैसे गलती नहीं होए, कोई मिस्टेक नहीं होए। जैसे आप फिल्म देखो तो आप ला बिल्कुल लगही कि हम जो भी किरदार लेके आए हैं, जो भी आर्टिस्ट ला हमन चयन करे हन, जी। तो बिल्कुल वो अपन कैरेक्टर पे सटीक बैठे हुए हैं। जी। तो ये बिल्कुल सही कास्टिंग है। अच्छा, पुष्पेंद्र दादा ला आप मन एमा गला रेतत हुए दिखाए। जी, जी। ऐसे माइंड में ऐसे टाइप के क्रिएशन कहाँ से लाए हो आप मन? देखो, वो जब कहानी लिखाए रहिस हे तो मैं, मोर जो राइटर है नवीन देशमुख जी, ओकर साथ डिस्कस करेन कि, और जो मोर फाइट मास्टर आए रहिस हे, जी। साउथ से बुलाए रहे हूँ मैं सतीश सन्ना, कि हमन डिस्कस करेन कि वो क्रूरता जो है, पुष्पेंद्र दादा जो किरदार करे है संपत के, जी। वो क्रूरता ला मोला यदि सेल्यूलाइड में दिखाना है मोर दर्शक ला कि वो किस हद तक नीच हरकत में जा सकते हैं, नीच हरकत। तो वो क्रूरता ला दिखाए बर वोला पिक्चराइजेशन करे हूँ। मैं बार बार सोचत भी रहे हूँ कि चूँकि छोटे छोटे बाल गोपाल मन भी आथे सिनेमा तक, जी, जी। लेकिन वो न्याय संगत है कि नहीं है, लेकिन आप पूरा कहानी देखो शुरू से लास्ट तक, तो वो क्रूरता वाजिब है। जी। जी। हाँ, और ये सब तो बहुत सारे सिनेमा में हमला देखे ला मिलथे, लेकिन एक चीज आप मन अउ नया चीज करके दिखाए हो, जैसे क्रांति दीक्षित ला फर्स्ट बार कोई फिल्म में हमन कुछ अलग कैरेक्टर, मतलब सिंपल सा कैरेक्टर या फिर पॉजिटिव में आए हैं पॉजिटिव कैरेक्टर करत देखे हैं। जी, जी। ये ला कैसे करे हो आप मन? देखो, क्रांति दीक्षित जी बहुत अच्छा अभिनेता है। जी। बस वोला एक मौका की तलाश रहिथे कि एक जो बेहतर अभिनेता होथे, वोला एक मौका मिल जाए। जी। वो कोई पर्टिकुलर कोई जोन में बंध के नहीं रहा है। जी, जी। भाई, ओकर साथ तो ये है कि एक कलाकार ला जैसे किरदार मिलथे, वही में ढल जथे, है ना? जी, जी। कथे ना कि पानी में जे रंग मिलाबे तो वही हो जथे। तो वैसने कलाकार होथे, वो बहुत बेहतरीन अभिनेता है क्रांति दीक्षित जी। ये फिल्म में जब मैं वो लेके गया हूँ ये स्क्रिप्ट, जी। तो क्रांति सर पढ़िस, फिर मोला बोलथे कि ये रोल मोला देत हस ना? जी। मोर पिछला बैकग्राउंड तो देखे हस ना तें? जी। ये तीन बार सवाल रहिस ओला। तो मैं बोला, मैं बिल्कुल आश्वस्त हो के आया हूँ, और ये किरदार, ये कैरेक्टर तोरे लिए लिखा है, जी। अब ये तोला करना है। क्योंकि हमन जब स्क्रिप्ट राइटिंग करत रहेन, वही समय फाइनल हो गई रहिस हे। जी। ये सब चीज हमन देखे हन और दर्शक मन भी ये चीज ला बहुत पसंद करत हैं। साथ में जतका आप मन नया नया लेके आए हो, नया क्रिएशन करे हो, वो सब चीज ला, गाना भी धूम मचावत हे। जी। सबे ला लोगन मन पसंद करत हैं। अब हमन चाहथन कि आप मन अपन जो टीम है, तेखर से हमर दर्शक मन ला मिलाते हो। जी। बिल्कुल, मैं सावधान, छत्तीसगढ़ के जतका दर्शक है, वो ये माटी पुत्र के टीम है, डायरेक्शन टीम है, एसोसिएट है, असिस्टेंट मन खड़े हैं। जी। सब झन के आप जम्मो दर्शक ला जय जोहार है। आप हमर फिल्म ला आपके नजदीकी सिनेमा घर में लगे है, आप एक बार जरूर देखो और अपन मया दुलार और आशीर्वाद प्रदान करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माटी पुत्र, जय माटी पुत्र, जय माटी पुत्र।